तो येरे सारू भ्या काई छ देखो, हा। आणि इंग्लिशेर शिक्षण लो, लो। पण गोरमाटी भाषा भूलो मत। हा। आपण केरचा ST रो आरक्षण चाय, हा। आदिवासी रो आरक्षण चाय। चाय। अरे गोरमाटी भाषा भूल जायो, हा। अरे वोन आरक्षण निकष लागच और खाणो पिणो, रोणो सोणो, उठणो बेसणो, बोलणो, हा। से वात अलग लागत छ। हा। आणि गोरमाटी शीच वात अलग छ। हा। पण सवार मेन छ बोली भाषा, हा। बोली भाषा मरगी तो सवार काई क्या है साहब? सवार तमार हुंडा समजा एखादी भाजी देना के, हा। सांग बले याला गोरमाटीत काय म्हणते? तो काय करा, नू खजावा, डोकरान फोन लगाय। बाबा, या कोरड्या साला काय म्हणतात? वो नाही डोकरान कळावं कोणी आहे की काय करतो? याला नंगाळ म्हणतात, नंगाळ। आपण कशाचं नंगाळ? बोटीचा। हा, हानू कमत मुंडे पाणी आवत आहे। हा, आज काही उपास सोडेच काय बोलो। हाव। तो येरे सारू देखो भिया, हा। अरे आपण शीच भाषा भूलगे छा। भूलगे। आपण जरी वाटरो छे नी, हा। आप तमारे भाग्यमा आये तो तम हिंदी मिक्सिंग करना केसो। हा। बहुत, बहुत म्हणजे काही हिंदी भाषा छे नी, बहुत भारी छे, बडी फजर आ जाव। तो प्रत्येक अलग अलग जाव तो आपण भाषा भूलते जा रे भाइयो, आपण ओरिजिनल गोरमाटी बोल रे कोनी। मन कोतम, आप सवार खायन कर मेलो नी, काई काई किदे छो खाय? अभी तो मैं खाय रो। काई काई तो खाय ना? बुंदी, मसाला भात, पापड वगैरे सगळं। मसाला भात, पापड, बुंदी। आणि नुकती। हा, नुकती येतो पापड। बुंदी केलं तर बुंदी नाही केलं। अलग येते। हा, वो देखो, भाषा फरक। देखो, मन कोतम, गोरमाटी मा नुकती कच, बुंदी कच? नुकती। गोरमाटी नुकती कच। आपण काय केर शिके? बुंदी। बुंदी। गोरमाटी मा धान कचक, चावल कचक, भात कचक? धान कच वोन धान। गोरमाटीन धान कच, आपण काय केन लगे, भात, भात, भात करेन लगे। हा। खेतेन पेरना के तो साळ कच। हा। वोन जर काढन लिया तो चावल कच। हा। वोन शिजाना के तो धान कच। ई वात भूलगे। गोरमाटी मा आपण लापड का छा, चपाती का छा, पोळी का छा? लापड का छा। गोरमाटीम लापड का छा, ई बी वात भूलगे। आज आपण चपाती पोळी केन लगे। गोरमाटीम नंगाळ कच, भाजी कच? नंगाळ कच। गोरमाटीम नंगाळ कच। आपण आज काय केन लगे? भाजी। भाजी, भाजी, भाजी करेन लगे। म्हणजे सेज वात भुलागी छ कोनी आपण? हाव। येन ये गायन काय कच पूछ नी। हा, उदे। काय कच? रिंगणा। रिंगणा। पण या भाषा दोन एवढी। तो देखो, आपण काय एक व्यवसाय बोली भाषा भूलते जा रे छा। हा। अरे वतराज कोनी तम से, अरे आपण बोली भाषा बी से भूल गे। याडियो मन को तम। देवरेन काय केचे याडियो देवरेन? हा? हा। हा, नानक्या, नानक्या। देवरेन एक तो नानक्या केनो न तो बाबा कच। हा। एक तो नानक्या न तो बाबा। हा। ई 5 वर्ष अंगाडी येतो याडी नानक्या, आब नानक्या छेनी। आब काय केरे? आब जको नी, आबेर जको 2-3 साले वर आबे जे छोरी सारी बी आहे गे। हा। आब देवरेन कच बाऊवा। हाय नुच रे? हा। ए बाऊवा। म तो कूं आजी भिया एक दी सालेर बात। मालकेन केलीस भिया। कत जारो छी तू? हाय नुच हे जाय वाळो काईच। हा। अरे तम देखो नी, गोरमाटी काई वाते र, काई बोली भाषा र, अरे खाणो, पिणो, ओटणो, बेसणो, अरे से वात अलग येती गोरमाटी। अरे गोरमाटी नाम भी देखो तम, जुने डोकरा से, अभी जती पामड़ी वाली डोकरी छे नी, इनो नाम देखो तम, गोरमाटी असं भी ती नाम। जुने काळे नाम तम देखो नी, सोमवारी मनक्या जन्मेन आगो तो नाम काई पाळा का भिया? सोमला। सोमला। मंगळवारी जन्मेन आगो तो? मंग्या। बुधवारी जन्मेन आगो तो? बज्या। गुरुवारी वनस्पती जन्मेन आगो तो? वश्या। वश्या। शुक्रवारी जन्मेन आगो तो? सकर्या। थावरी जन्मेन आगो तो? थावऱ्या। अरे, काय दितवारी जन्मेन आगो तो? दिपला। दिपला। से छकछेचा। नुज बाई बापड़ी भी नाम पाड़े। हा। पण आज तम देखो नी, एखाद दिन जर समजा जर क्रिकेट देखते हो, हा। ओर छोरार नाम सचिन, एखादीर नाम गांगुली, येन जल्दी जको खेतेर माई आवत काय को तम वखर भी पकड़ता है नी। ओर नाम गांगुली, एखादी नाम सौरभ, हा। एखाद दिन जर पिक्चर देखेर आवडछ, हा। तो छोरार नाम काय पाळा क्या रे? अजय दे। हा? अजय। अजय। मिथुन। मिथुन। इथून तिथून। हा, देखो न तम। अरे जुने काळेम डोकरी डाकरी भी नाम देखो न तम। पारीबाई, धांदली, कोंडी, लाडकी, कसो नाम र? अरे वो लाडकी डोकरीन बलान लाव रे, वो कोंडी डोकरीन बलान लाव रे, वो परवी डोकरीन बलान लाव रे। पण आज यार छोरी छारी नाम काई छ? अक्षरा। आरची। अक्षरा, आरची, काजल। काजल। सवार आबी ये डोकरी, ये बुडी हेगी समजा, काजल बुडी हेगी। हा। अरे काजल डोकरीन बलान लाव रे। वो छकुली डोकरीन बलान लाव रे। तम देखो नी। अरे, आपणी सेज वाते आपण भूल जाया तो काई रेगो पछ आपण लार? आपणो संस्कृतीच बुड जाय आपण। हा। अरे, सेवा तो आपणी ठरी ठरी भियाव। हा। पण ये सेवा तो जर तम भूल गे, आपणो समाज ऑटोमॅटिकली भुला जाय। हा। येरे सारू मार भाईयो, हा। मेन वात छ, तम इंग्लिशेरो शिक्षण लेलो। हा। तम भारे देशेम जान शिको, 1 लाख नी 5 लाख रुपया मिना कमाओ, हा। पण गोरूर भाषा मत भूलो रे भाई। आपण गोरमाटी भाषा मत भूलो। हा, महतेर भाषा छी। अरे, हा। तमे शेती जगेर पुटे शेती महतेर आपण भाषा। कर्नाटकेम जर गे तो कन्नाडी बोलणं लागस, हा। मराठी बोलतो आहे। पंजाबी जर गे तो पंजाबी बोलणं लागच, वो तो मराठी बोलतो आहे। तेलंगणा गे तो तेलुगु बोलणं लागच, मराठी बोलतो आहे। पण गोरमाटी तम पाकिस्तानेम बी जर गे, हा। आपण गोरमाटी मध्ये बोल सकाच। बोल सकाच। तमारी यातेरी छोरी तम मध्य प्रदेशेम देमेल छ कोनी? गोरमाटी मध्ये बोलाचा। देखून तम। पण एखादी मराठा वाळी मराठी बोलच, कर्नाटकेम दे दाखी। हा। आणि बोल जान मराठी बोल का। उडी जको आपणे सामू डोकरा कच नाही, पण डोकरा डोकरी कर्नाटकेम कन्नडा भाषाम डोकरान जको मुतिया कच, डोकरीन जको मुती कच। तम पूछो जको उडी जको। आपण जको कुकडी काचा, वो जो कुकडीन जको कोळी कच। कोळी एक जात रस, कोळी, कोळी। कोळी। तो प्रत्येक वात काही अशी वाते छ की ओवडी भाषा जे छ मराठीम एवढी जको गाळी वस। तो येरे सारू भाई आपण भाषा बोली घण ग्रेट छ। येरे सारू मारी याडीओ बापू बेट बेटान शाळा शिकाव, करन आपण रायसीना टळी सर्कल सारू कामेर छा, कार्य जे रिझल्ट आयो छ, 13 छच्यापर आपण नोकरी लागेच, 13 छच्यापर रायसीना माहिती। आपण जे खराब परान जे फुकट रखाड मेले छा, मन वाटत 17.25 तारखेन अमरावती माई जत्रा आपण छच्यापर लागेच, येनु जो आपण सत्कार कार्यक्रम रखाड मेले छा। मारो केरो उद्देश छ की भाईयो, बापू, याडियो तमारे बेटे बेटा शाळा शिकाव, कारण शिक्षण शिकाणू करतानी मोतीरामजी भिया जाधव 100 रुपया, धनराज भिया प्रल्हाद चव्हाण 50 रुपया, मंगल भिया चव्हाण गोरसेना कुंभारी, इनु संपती 50 रुपया दिने छ सेवाभार वरकाणू। एरे सारू भाईयो बेटे बेटा शाळा शिकाव, पण बेटे बेटा तो शाळा शिकारे छो। पण बेटे बेटा पी ध्यान रखाडो। हा। का तो आज 90% बेटे बेटा घणे आगाव वेगे। घणे आगाव वेगे, चुन शाळाती लेवण देणो छेनी। छेनी। आज रे बेटे बेटा काई कर रे? काई? देखो तम आज रे बेटे बेटा काई कर रे? काई कर रे? छोरा शाळा शिकारो, उदय सिटी माई रो। ए बोल बोल। दारू सिगारेट पीरो, स्वतन तान समजरो। ए वा भाई वा भाई वा। याडी बापेरे सपने पर पाणी फेरारो। घरा डूबो रे, घरा डूबो रे, छोरा दारू पाई वाया झाले गो। घरा डूबो रे, छोरा छोरी पाई वाया झाले गो। ए, छोरा शाळा शिकारो, उदय सिटी माई रो। ए वा भिया। दारू सिगारेट पीरो, स्वतन तान समजरो। ए वा भाई वा भाई वा। याडी बापेरे सपने पर पाणी फेरारो, घरा डूबो रे। घरा डूबो रे, छोरा दारू पाई वाया झाले गो। घरा डूबो रे, छोरा दारू पाई वाया झाले गो। हाव, हाव, हाव। देखो भिया, तम देर बेटे बेटा शिकारे छो। हा। काई केर बेटा औरंगाबाद शिकरोच, काई केर बेटा जळगाम शिकरोच, काई केर बेटा मुंबई पुणा शिकरोच। हा। याडी बापेन लागच मारो बेटा शिकिय, शिकतानी आंग जाय। जाय। छोरा शाळा शिकरो तो सिटी माई रेरो। हा। दारू सिगरेट पीरो, स्वतःन डॉन समजरो। याडी बापेरे सपने पर पाणी फेररो, घर डूबगो र, घर डूबो रे, छोरा दारू पाई वाया चले गो। आपणे एवढी पिरे एवढी हेच कोनी तर काय म्हणे पेवा। तो वास ही आय कोनी काय को। वास कोनी, सगळी पब्लिक आहे आपल्या सोबत। ई काय फररो आता। कोनी, जाणून जाणून चव। जाणून जाणून पिरो। तो देखो भिया, हा। मन को तम याडियो बापू, आपण जो बेटे बेटा शिकार पण बेटे बेटा सिटीम चले गे, हा। दारू पेन लगे, सिगरेट पेन लगे, उन कपड़ा देखो, लट्टा देखो, हा। उन झलपा देखे रे तो भाइयो, हा। अरे बेटे बेटा काई वेगे, अरे काई वेरो छा? काई? याडी बापा झुरा रे, मने मने खुदरे रे। ए वा भिया। साहेब बाप के रे, गाय घुसा हो रे। ए वा भाई वा भाई वा। बेटा काई कर रे कोनी खबर ले रे, घरा डूबो रे। घरा डूबो रे, छोरा दारू पाई वाया झाले गो। घरा डूबो रे, छोरा दारू पाई वाया झाले गो। हाव, हाव, हाव। काई केला? याडी बाप मने मने झुर रे। हाव। अरे मार बेटा सिटीम शिकरो छ। हा। वो अतरा खुश वेरे छ, हा, की मारे बेटान म साहेब बणा नाख्यो। बणायो। मारो बेटा साहेब बण जाय। बण जाय। पण बेटबेटा साहेब बणेनी। बणेनी। बेटबेटा सिटीम चले गे, उडी सिटीर माई लोक, शहरेम लोक पिसावाळ रच। हा। उनुर देख देखन बेटी बेटा काई करेन लगे भिया? काई करेन बेटा? काई? मांगा मोबाईल गाडी, रो बाबा गाडी। ए भाभिया। खायेन गुटकारी पुडी, सोबत कुंडी कुंडारी जोडी। ए वा भाई वा भाई वा। काई नको भाया तू तो कर मेरी गाडी। मांगा मोबाईल गाडी, रो बाबा गाडी। ए वा भिया। खायेन खरान पुडी, सोबत कुंडी कुंडारी जोडी। ए वा भाई वा भाई वा। काई नको भाया तू तो कर मेरी गाडी। काई करायचं? मांगा मोबाईल गाडी, रो बापन याडी। वा, वा। देखो तम आज देखा देख छपट्याभर, म एवढी बीड जिल्हाम फररो तो भियाव। हा। अरे एकेरो बाप जको साटा तोडेन जाव। जावो। 4 महिना काम करन 80-90 हजार रुपया कमान लाव। हा। छोरा जको 10वी पास वेगो आणि मन मोबाईल दरा दे केवा बाप। पप्पा मन मोबाईल चाय के लागो। हा। बापेन वाटो, याडीन वाटो, जायद आपसे धन्या जो शेगीच। हा। दरा देणू, ले जो बेटा के लागे, 20,000 रुपया ल। हा। आणि मोबाईल जातानी लिया। 20,000 चायनी के लागो छोरा। कतरा चावत के लागो? सोगनेती भिया 15 दन छोरा बाटी कोनी खादो, 15 दन। ऊ मोबाईल चाय के लागो 65,000 आयफोन। वा रे वा। विचार करो। बाप जको 80,000 रुपया सारू 4 महिना साटा तोडरो। हा। आणि बेटा जको 15 दन बाटी कोनी खादो की मन 65,000, 60-65 हजार मोबाईल चाय के लागो। वा रे वा। विचार करो, मांग मोबाईल गाडी, रो बापन याडी। खायेन गुटखा खरा पुडी आणि सोबत पच कुंडी कुंडारी जोडी। वा रे वा। विचार करो भिया। कुंडी कुंडारी जोडी लागी, पच दारू पियेरो, गुटखा खारो, फरेरो, पिसा संप जावतो, खिसेम पिसा रेनी, याडी बापेन फोन कर करन लबाड बोलस। याडी बापेन फोन करन काई कचा? काई? बापेन कराचा फोन, पिसा चाव जमाना। ए वा भिया। जाऊचू टेविसनेमा, मास्तर आये देनी मना। ए वा भाई वा भाई वा। आज आज मा पिसा नाका दोनी रे मना। बापेन करच फोन, पिसा चावच मना। हा। जाऊचू म टेविसनेमा, पण पिसा छेई करन आये देनी मास्तर मन। आजे आजे म नाक दोनी पिसा मन। हा। देखो, बापेन फोन करो, बा, मारकन पिसा छेनी, मन ट्युशनेम जायच, हा। 10,000 रुपया लागरेच, हा। आपण ट्युशनेम जाऊचू तो मास्तर आये देनी मन। आये देनी। तो याडी बाप काई करिये? बेटा तो केदनोच केला, आजे रात पिसा चाय। हा। याडीन लागच, बापेन लागच, मार बेटान पिसा देना क्यों? हा। मारो बेटा ट्युशन लगा दे, क्लास लगा दे, शिकिय, हा। आणि मोटो साहेब बन जाय। बन जाय। ये खुशीती वरपर केरकन जाजोन व्याजे डोळीती 10,000 पिसा लावस। हा। बेटा, ये जको ट्युशन सारू तन 10,000, हा। आणि उच्च आज 1,000 रुपया तोन खर्चेना। दारू पिये सारू। देखो, आर 10,000 जको दारू पियेन मंगारोच। हा। पण विचार करो, आजी 1,000 उचिती दचा, हा। पण जेरकन छे आपण पिसा जास्त वेगे। पिसा जास्त आ जाय पर छोरा पच, हा। शाळा शिकेनी तुझो, छोरी तारी लार लागो। ए वा भिया। तू तो आशिक वेगो, प्रेमेरो दीवानो लागो। ए वा भाई वा भाई वा। प्रेमेरो जाळा माई हूँ तो फसागो। पच काई कीदो, पिसा आवगे, शाळा शिकेनी सुदो, पच छोरी छारी लार लागो। अरे आशिक वेगो, प्रेमेम वेंडो हेगो पचा। पच तो काईच तम देखो नी खेडा गामेर माई। काई? पच चाय तो ऊच छोरी चाय, चाय तो ऊच कुंडी चाय। हा। विचार करो। दारू पियन लगो, हा। पण सिटी माईती घर आवस। आवस। दारू पिले ताणी आयो घरा, पच काई कीदो? काई? आयो दारू पिलेना, केरो याडी बापेना। ए बोल भिया। वाया कर। लादो मना, कूचू तमेन समजाना। ए बोला। नाही तर मर जायू औषध पिना। आयो दारू पिलेन घर, केरो याडी बापेना। कूचू तमेन समजाना, वाया करा दो मना, नतर पछ म मर जाई कच औषध पीना। बोलो कानी मर जोवडी काई करे साजी तर। काई पोशाळो छी तू? चंडाळ पिलेन डोकरो हिंडी छी तू, याडी बापेन पोशाळो छी। आज तम देखो भिया, बेट बेटा शिकारे छो नी सासीच, अरे याडी बाप अतरा मेहनत करच, याडी बाप अतरा घाम गाळते फरच, हा। पण कैक अशी औलाद आपणी पैदा हेगी रे भाईयो। पिसा दोचो तम, दारू पिय, खरा खाय, पुडी खाय, छोरी छारी, कुंडी कांडी नाद, अरे एमाईच बर्बाद छ रे। हा। अरे याडी बाप डुबरे कोनी? हा। याडी बाप जको मेहनत करेच आपणे सारू, मार बेटा कमान, छेंडी बेसन खाय। हा। आणि आपण जर असो वागते हनो, तो काई कामेरो छ मार भाईयो। काई उपयोग? आज तम देखो, अरे तरुण छपच्याबर अतरा दारू गुता मेलेच, अतरा व्यसनेम गुरफाट मेलेच भाईयो। हा। अरे हम देखाचा रोडे पर ऑक्सिजनेर परमानी गोरमाटी समाजेम तरुण छपच्याबर जादा मररे। हा। म बीड जिल्हार माई फररो तो भिया। एके तांडेर माई हनु भाषण वेगो, भोग लगा तो तांडोटान फररो तो। हा। भाषण वेगो मारो। एक बाई अतरा धारो धार रोई, आतानी मार टांगेम पडगी, म कलागो काई वेगो बाई? भिया कलागो, तू जे दारू वात बोलो कलागो, सासी वात छ कलागो। हा। मारो मालक सारो दन दारू पिवस। पिवस। म सारो दन काम करू छु। हा। सांजून आतानी मारो मालक आजी मन मारच। हा। म काई चूक कीदी, मार का नसीब फुटगो कस। भिया तू काईतरी क, पण ये मार मालकेन जतान जो केलागो, तार इती दारू छोड दिन तो छोड दिन, तो घणो आचो बोलो केलागो। भिया ऊ बाई बी रोई, हा। अन मई रोयन लगो, मार कळजेन वात लागी। हा। बाई जे ओर मालकेन ओर पतीन वात केरीस। हा। वो दारू बदल वात केरी छु, काई? वो बेवडा पतीन काई केरीस, मालकेन बाई काई केरी। काई केरी? छोडा, छोडा दारू रो नाद रे, पती केरी चुकोना। अरे गुरु तुम्हारे माने, अरे पती माना वातेना। आधी वाट तो छोडा जाई तमाना। छोडा दारू रो नाद रे, पती केरी। छोडो भिया दारू छोडो रे। समाज बर्बाद। बाई रे, बाई रे, याडी काई करता? छोडा, छोडा दारू रो नाद रे, पती केरी चुकोना। बाई ओर मालकीन केरीस। हा। ओर पतीन केरीस। काई केरी? छोडा, छोडा दारू रो नाद रे, पती केरी चुकोना। घणो झुरू चु माने माने, मारे पती माना वातेना। आधी वाटे पछोडा जाई समाना। देखो भाइयो, हा। हे पतिराज, हा। छोड तू दारू नाद छोड। छोड दे। ये दारू पायती, हा। आधी वाटे तू मन छोडन चल जाईस, मार, हा। विचार कर कस। कर। या सासीज मार बी तांडेम घटना छ न तमार बी तांडेम घटना हेणो। अच्छा, अच्छा। की जेरो मालक, हा। जे बाईरो एखादी वय हेणो 25 केरी, बाईरो वय हेणो 30, 35, 40, हा। ओरो मालक दारू पिले पिले आधी वाटे छोडन चले गो। चले। अरे बेटी बेटार वाली कुणस? कुणस? ओ घरेवाली बाईर वाली कुणस? कुणस? तरुण बाई धारोधार रोच। हा। अन आंगेर कडवार माई काई कच, आंगेर कडीम बाई कच पच। काई? हे याडी बाप छोडी मा तारे भरोसे। हे जरा खांडी आहे तानी रे जीवा। हात जोडन तू रे पातीरा। हा। याडी, बाप, भाई, भेन, हाव। तांडो, तालुका, जिल्हा, हाव। म तारे सारू छोडन आई छू। से छोडन आई छू। याडी, बाप, भाई, भेन, तांडो, तालुका, म तारे सारू से छोडन आवगी पतिराज। हा, तू जर आसो दारू पितो ईस, हा। तू जर आसो धिंगाणो करतो ईस, हा। म केरे भरोसे जीवन जगू? हा। तम देखो रे भिया सासीस। हा। अरे, विचार करून तम, आज आपण एक दाड दी दाड जर पामणो कती गेनी, हा। तो दी दने होटो डगरे वासा। हा। अरे जिंदगी भर याडी जरू भेन आपण बाई छोरी, तमारे सारू जरू आखा ओर याडी बाप भाई भेन तांडो तालुका छोडन आती येणो। हा। वो केरे भरोसे जीवन जगिये? वो वरे बेवडारे जीवडे बाई छू। विचार करो मार भाईयो। करा, करा, येरे सारू, करा, येरे सारू मार भाईयो। हा। घडी चावछ, हा। की आपण दारू ती कतरा बर्बाद हेरे छा। हेरे। बाई धारो धार होचा। हा। आणि आजी आंगेर कडो आम कच। काय केरी? काय केरी छा? काय? ए घरे मारे गीता छोरी कुमारो। ए कोनी रहो ना बापेरो आधार। वा भाई वा, भाई वा। काय कच बाई? हे पतिराज, हा? घरे म रेगीच छोरी कुंवार। वा, वा। कोनी रेगो बापेर आधार, तू जर दारू पिले पिले ना आधी वाटे छोडन चल जाईस। हा। पण वाया माई गळो केर पकडिये? केरो पकडिये? जना बेटीन, हा। वळायच आपणे ना, जना छोरीन आपण घरती टांगडीन वाट लगावच भाईयो। हा। छोरी दरवाजा पकडून जर बाहेर निकळच, हा। तो बाई कच तू जर छोडन चले गो, हा। ई बेटी केरो गळो पकडिये कच? केरो पकडिये? तो धार धार रोन कचन भाईयो, हा। आजी आंगेर कडवाम बाई काय केरी? काय केरी? वो मालकेन कच पतिराज, हा। तू दारू पीची। हा। करन तांडेवाळ लोक तो असेच केला। कसे? ये तांडेवाळ लोक, हा। आछी नजरेती देखेनी मना। हे का करेनी पति रे तोना। करा मनाऊ तोना रे। हा। हे पतिराज, हे लोक तारे पकेती आछी नजरेती मारे सामू देखेनी कच। हाव। बेटी सामू, बेटा सामू, घरे सामू, हाव। आछी नजरेती देखेनी। तम देखो भाईयो, सासी देखो, हाव। जेरे घरे व्यसन छ, हाव। उन सामू कोई आछी नजरेती देखेनी लोक। देखेनी। विचार करो हे पतिराज, हा। तोन कहा कळेनी कच। हा। आणि शेवटेर कडवार माई बाई कच पस। काय? आणि लास्टेर कडवार कदर कदरन बाई कच। हा। काय केरी तर भिया? काय? एक काम धंदो तू मत करस। पण कपाळेरो कुंकू मत पुछस। हात जोडा ना तू तुरे पातीरा। पतिराज, तू काम धंदो काहीच मत करे। मत कर। पण तुम्हार शान छे कपाळे पर कुकू। हा। पण तू जर छोडन चले गो, हा। तो विचार कर कच, तू काम धंदो काही मत करे। हा। पण म तोन बहादानी, तोन बसारन खरा सकू छु। हा। पण तू फक्त दारू मत पी कच। खाली लयजी मत रमतो आजो सांगणा घरे सामू। तो विचार करो मार भाईयो। हा। तो देखो, हा। दारू व्यसनेती सासी सासी।